सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सुप्रीम कोर्ट 4-1 के बहुमत से नोटबंदी के सही बतौलक। जनता दरबार में अफसर के लेट पहुंचे से मुख्यमंत्री नीतीश कुमार होयलन नाराज। मगही साहित्य सम्मेलन अछुआ पटना मनौलक अपन 31वां अधिवेशन, जेकरा में समूले मगध से मगही के साहित्यकार जुटलन। उपेंद्र कुशवाहा कहलन कि राजद विधायक सभे के बयानबाजी बंद कराथन तेजस्वी। सीमा पर बनावल जाए 8 मंजिला बीएसएफ के अस्थायी बंकर। राजस्थान के बांद्रा में सूर्य नगरी एक्सप्रेस के 11 डिब्बा बेपटरी हो गलक। पूर्णिया स्टेट हाईवे 65 पर घर के दरवाजा पर आग तापई पूरा परिवार के बिलेरो रौन देलक, जेकरा में 2 आदमी के मौत हो गए तब 5 आदमी घायल हो गए। बेगूसराय के 8 गांव के कुत्ता सर बन गलक है आदमखोर। लूला डा सिल्वा तीसर बेर बनलन ब्राजील के राष्ट्रपति। तिब्बत के आजादी से सुरक्षित होए अपन देश भारत। विदेश मंत्री एस जयशंकर कहलका कि 77 बच्छत पुरान यूएनओ के नया रूप देवे के जरूरत है। नेपाली प्रधानमंत्री प्रचंड 10 जनवरी के हासिल करतन विश्वास मत। मिनिस्ट्रियल क्लब में जलेश मनौलक सफदर हाशमी के स्मृति दिवस। भगत सिंह कॉलोनी गया में हंगामा करे 4 गो निशेबाज के पुलिस पकड़लक। ऑटो के टक्कर से मध्य विद्यालय अमेठी के शिक्षक 52 वर्षीय महेंद्र कुमार के हो गए मौत। बोध गया में थाईलैंड के 5 गो नागरिक कोरोना संक्रमित पावल गलन। अब कुछ खेल के समाचार। नया साल में आज भारत श्रीलंका के साथे खेलत T20 match. एकर कप्तान हार्दिक पांड्या हत। दोसरका टेस्ट में पाकिस्तान के खिलाफ न्यूजीलैंड के कॉनवे जड़लन शतक। ऋषभ पंत के हालत में हो रहा है सुधार। अब you ICU से बाहरे जनरल वार्ड में आ गलन है। वेट लिफ्टिंग में पटना के गुलशन के भुटायल स्वर्ण। ठंडा है, ठंडा से बचथिन। कोरोना भी आ रहा है, कोरोना से बचथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।